करो हले तो हलो छो थो ॾेस यार छो छॾियो साहब तव्हांखे हिन जी ख़बर ई न आहे तिलक तो के ने बारे में सब खबर आ दादा हे केरु आहे हिन आलम में कीअं पहुतो मूंखे कहिड़ी ख़बर केरु आहे थोको हलो करो हले हले तो हर कंहिंजे खाधे में नज़र विझूं बीठो आहे हेॾे ज़माना मूंखे जल्दी नज़र लॻंदी अथई अरे राजा क्यों नजर लगी तो पोइ असां बुढ़ी मरूं न छॾियो यार हे थी न वञो पाण में हले नथो त धपा खयूं थी हलो बा पैसे तॾहिं बि पोइ ते शक हणंदो थो वञे ज़माना हिन कोड़े सां तूं यूट्यूब लाइ हिकिड़ो वीडियो ठाहे ठीकु हलो ज़माना वसीम ठीक तो चए वॾा लाइक मिलंदा राजा रिकॉर्डिंग करना रिकॉर्डिंग मैंने रिकॉर्डिंग क्या नाज़रीन असां लारकाने जना बाग में वीडियो शूट करे रहिया आहियूं तव्हांजे यूट्यूब चैनल जे लाइ अचो त हिन वीडियो में हिकु शख़्स सां तव्हांखे मिलायूं चाचा मां तव्हां सां ॻाल्हाए सघां थो फ़क़ीरनि खे चाचा थो चवई चाचा तव्हांखे रेडी वारे धड़का न मूंखे सुठो न लॻो हीउ वठो तव्हां सां ॻाल्हाइण ॿोलण लाइ दिलि थी चए इन करे मां अॻिते वधी आयुसि चाचा मां तव्हां सां ॻाल्हाए सघां ॾाढी ख़ूबसूरत जॻह आहे ईअं न चाचा हा पुट ॾाढी ख़ूबसूरत जॻह आहे वसीम चरियो थी पियो छा रिकॉर्डिंग दौरान छो थो ॻाल्हाए तूं कावा न कर तूं मूंखे ज़हर लॻंदो आहे पोइ वरी सफ़ा तेज़ाब लॻंदो आहे चाचा नाले ॿुधाइण में कहिड़ो हर्ज आहे चाचा मुंहिंजो नालो ज़मान आहे ऐं तव्हांजो यादि न आहे नालो यादि न थी इहो कीअं थो थी सघे नालो त असांजी सुञाणप हूंदी आहे चाचा नाले खां बग़ैर त असां कुझु बि न आहियूं तव्हां भला जवानी में छा कंदा आहियो यादि न आहे ओ माय गॉड मूंखे ॼाणी वाणी तव्हां उलझायो था तव्हां त मूंखे कतरी शफ़े जो गज़ल यादि ॾियाराए छॾियो जंहिंमें चए थो कत तलक क्षमा जली यादि नहीं शामे गम कैसे ढली यादि नहीं चाचा तव्हां त सुर सां सुर था मिलायो अञा चओ था यादि नहीं इस कदर याद है अपनी थी सदी किसने क्या चाल चली याद नहीं ओ वाह वॾो शाइर मिजाज आई चाचा तू किथां जो आई हम ज़माने में कुछ ऐसे भटके अब तो उसकी भी गली याद नहीं ज़बरदस्त चाचा तव्हां त असांजी दिलचस्पी वधाए छॾी ज़मानो मोबाइल जी मेमोरी फुल थी वई कुझु सब्र कर न डिलीट करे वठां
वाह ॾिस त सुधरियल पुट। वसीम थोड़ो कंट्रोल कर पाण ते, पोइ वरी जल्दी में चिड़ी वेंदो आहे। का ॻाल्हि नाहे, नी नाराज़गिरी मुंहिंजी 1 कलाक हलंदी आहे। रिकॉर्डिंग शुरू तो कयां? चाचा हाणे नालो ॿुधायो न चाचा, प्लीज़ चाचा। मूंखे मुंहिंजो नालो यादि न आहे, मूंखे सालनि खां वठी पंहिंजो नालो यादि न आहे। चाचा मूंखे पंहिंजे बारे में सभु कुझु सच सच ॿुधायो, मां तव्हांखे ख़र्ची बि ॾियां थो। अच्छा ये वठो।